मोबाइलवा में गेम खेले लगी, याद हो ना? काहे का हो गई? आज का है जो तोरा पता ना हो? आज तो हमरो ऐसा कुछ न लगी थी। शनिचर आज है, ये तूफान कहाँ मचले है? आज हमरा बारे में कुछ है ई? तू ऐसा कौन बड़का काम कर दिलो जो तोरा बारे में आदमी याद करे? हाँ, पता रह तो कैसे? हमारा जन्मदिन है। एकदम से तू बुड़बक रह गेला। बुढ़वा कोची रह गेली? हम सरप्राइज देवेला चाहिए था, तू हमरा बता देला। हमरा का याद नहीं कि तोरा जन्मदिन है? हम सौसे केक वाला के और बैलून वाला के फोन करके सांझ के एडवांस बुकिंग कैले हैं। तोरा याद हलो जी? ता तो हम कहे कि तोरा ना याद हलो, यही से बोल रही हो। नहीं याद है ले बिना मतलब के खाली एलन सरप्राइज के भाड़ के रख देले। सब चीज हम सोच लेली कि 6 बजे के बाद हम बैलून सजबेबे, जरी केक लेबे, 3 तल्ला केक हम ऑर्डर कैले हैं। हाँ, यही हतन कि आके हमरा चिहार देलन कि हमारा जन्मदिन हो। मुंह छितार देलन खाली आके, सब सरप्राइज अरे तो खत्म छोड़ो करके ना, रख देलन। का हो गली जान गेली ता। अब बोले ना, खाना बनावे जाई थी, कौची बना दियो? कौची बना दो, पूरी सब्जी खीर उर बना दो। अच्छा ठीक हो, जा रही हो। बाप रे बाप, ये आज हमरा कुल सनिचरा ग्रहियो उतार देता है। बच गेली के मैया। हे प्रभु, आज साक्षात बजरंगबली बचा लेती हमरा। बाप रे बाप, दिन सनिचर हल, आज सनिचरे ग्रह उतरते हल आज हमरा। कौन घर में कला हो तो हल, ठीक है कलन बता दे।